जन्म भनी दुख में पलैनी आ दुखे में बियाह भइनी। अब रौरा करम दत्ता रो रे बानी रोवा तरी बहन जी आ कैसे गुरु जी के पैर पकड़ के कहतरी अधर में के रहिया गुरु जी धरा माजरा हाले अरे धरा माजरा हाले हो माई के कैली पूजा पाठ हो जाए हो बोला धरा में के रहिया गुरु जी धरा में देखाई ले अरे धरा में जरा हाले हो माई के कैली पूजा पाठ हो राम हो धरा में के कैली पूजा पाठ अठवे महीना गुरु जी घरा भेमे रहानी अरे घरा भेमे रहानी हो नौवे में लिहनी अवतार हो नौवे में लिहनी अवतार राम राम हो नौवे में लिहनी अवतार माँ बाबू हमरे रही ते लोटा वा चढ़ाई ते अरे थाई आ चढ़ाई ते हो भैया ले आइले पुरैन पातन हो भैया ले आइले पुरैन पातन हो माई के लुगारी हमा के पहनावाले अरे हमा के पहनावाले हो पानी दिहले दाया के कोई सबके बिटुइया पेने चुनारी चलू बारी अरे चुनारी चपियारी हो हमके पेनाली फटही लुगारी हो राम हमके पेनाली फटही लुगारी हमके पेनाली फटही लुगारी हो राम सबके दिहाली दया के मोटरी हो राम देखी भूलना कैसे रोवतरी बेचारी रो के अपना सब दुख कहली कि हे गुरुजी अगर आज हमर बाप महतारी रही तो लोटा थरिया हमरा के चढ़ाई तो बर्तन चढ़ाई तो आज बाप नहीं खाता भाई हमार पुरान के पतई ले जाके तिलका चढ़ौले बड़न अब महतारी रही तो पियरी चुनरी हमके खरीद के पहिना के आ भरी भेजी त आ भौजी बाड़ी त हमार फटही लुगरी पहिना के भेजतई सबके खोइचा में मिलल जीरा से पैसा हो आ हमरा खोइचा में मिलल बा दाया के राखी पाती बांध देले बड़ी हमरा खूटा में कही के रोवतरी आ ये गुरुजी कहतरी कैसे कैसे कहता अरे जन्म में से दुखवा मिलल जन्म में पालानी अरे दुखवा में पालानी हो पाबो नाही मिलल हमके प्यार न हो राम पाबो नाही मिलल हमके प्यार न हो पाबो ना मिलल हमके प्यार न हो राम
नैहर से तो माटियो मिलेला त हीरा समझ के ले लेवे के चाहिए। और नैहर के को शिकायत ना कर देला। तो हे महादेव जी हम तो रौरा से शिकायत करतनी, अपना ससुरा में जाई तो हम बड़ा बड़ाई करब, आकि हमर नैहर के बहुत लोग अच्छा बाटे। तो ये गुरुजी एक रौरा इंसाफ कर, माई बाबू हमार रौरे बानी तो हम रौरा से गिरवा शिकायत जरूर भइल अपन कहनी। जाय दी हमरा के खुद सुंदर घर कर देई, आ जहाँ जाई तहाँ हमके खुद सुख मिले। आ गुरुजी से कहतरी तो गुरुजी भी कहतरा कि तोरा नसीबवा में जितना रही उतने न लेबे। तोर त भाई ले जाके एगो कोर से बियाह कर देले बा, आ लड़किया के मालूम ना रहे कि हमार जहाँ से बियाह होखे के बा उ कोर हो बाटे, ओके बतौले ना रहलन लोग। चुपके से बियाह कलन लोग, बेचारे खुशी खुशी जाते कहते ज्यादा नैहर में दुख कनी तो कहते ससुरा में तो सुख मिली। बेचारी गईली आ डोली पर बैठ गईली, गोड़ ला के डोली में बैठ गईली। डोली जब डोली जाताटे तो वन बगीचा बहल हिंगने, वही वन बगीचा में एगो मड़ई रहल, वही मड़ई में डोली उतरताटे। जब मड़ई में डोली उतरल तो केहू अगल बगल के ना आई। जब केहू अगल बगल के ना आयल तो सोचत तरी कि भाई रे हमरा के केहू उतारे खातिर ना आयल ह, टोला महल्ला के लोग नहीं ठीक आए जा। तो झांक के देखत तरी पर्दा हटा के तो देखत तो चारों ओर खाली तो जंगल लौकता, घास भूसा फेड़ रूख खाली है लौकता, केहू कुछ नहीं खे। तब कहली कि लागत अटे कि भीतरी गांव में होई हमार ससुरी के जने बगीचे में रहत होकर, यही से हम बगीचे में उतरल बानी। जब फिर से कन्या बहुरे बन के भुगतान के सासु अइली तो उतार ले गईली, आ उतार के ले जाके आ घर में बैठा दिहली लोग। जब घर में ले जाकर बैठा दिहली, मड़ई के घर में बैठा दिहली, जब बैठा तरी तो देखा तरी कि अब थोड़े देर के बाद घूघट उठा के ताकत तरी तो ये दादा तो चारों ओर मड़ई लौकता, हमार पति कहाँ बड़न। आ पति के तना हवा हुआ के अच्छे से कपड़ा उपड़ा पहना के आ बूढ़ी बाड़ी तो बैठौले रहली, अच्छे से कपड़ा उपड़ा पहना के। तब जाके दिन भर तकते रह गई कि हमार आदमी अतन देखती भर दिन बीती गई। जब रात भई तो एगो बहना जब निकल के आ बूढ़ी बाड़ी तो ले जाके अपन नहावा खूब बढ़िया से अपन बिस्तरा उस्तरा लगा देली, ले जाके बैठा देली लड़का के। जब लड़का के बैठा देली तो लड़की जब देखती तो कहती कि बाप रे बाप ऐसा ना भागा ये गुरुजी केहू के मत दी है, ऐसा ना भागा जिंदगी में कबू केहू के दुख मत लिखी है। अरे लिखला तो तनी निमन लिखले रहता, ऐसा लिख दिया कि कोरियो से बियाह हो गई, नैहर में तो दुखे मिला, ससुर में दुखे लिखल बा। जब कहली कि बड़ी रोवली और रो के आंसू अपने पोछली, केहू पोछा हुआ लगा रहे, पोछ के कहली कि जाए दा अर्जन भगवान देले बड़न तन हमरे हा, हीरा समझ के अपना लेतनी, ओके हीरा समझ के अपना लिहली। अब खूब बढ़िया से उनकरा के बेना हाके लगली, सेवा करे लगली, संस्कार करे लगली। सवेरे खूबे भोरे उठ के आ ई बूढ़ी बाड़ी तो कहली कि देखो हमार लुगा पहिन ल है, अपन लुगा खोल द। राती खान कहली कि लुगा खोल के टंगवा दिहली, अपन लुगा दिहली। जब लुगा खोल के ले गई पतोही के टांगे खाती तो देखा तो हेते बड़ा मोटरी लटकल बा। तो कहतरी मोटरी का हवे देखी तो खोचा ओचा कर भोजिए देले होखी कुछु। जब खोलत तो देखा तो मार देश भर के राखी में खाली बा। कहतरी बाप रे खाली राखी भर देले बाड़ी, कैसन हो जाई पिए रे के राखी उठा के दे देले बिया। तो उ का काम कहली कि रखी उ रखिया का काम कहली कि ले जाके घुरौला पर फेंक दिहली। जहां घुरा फेंकल जाला ओ जब फेंकिए ई राखी घर में हम का कर ले जाके घुरा में फेंकिए। आ लड़की के कहली कि तू अपना संभारा, अब तब हमसे अथी हो गई जी बहुत दिन संभालनी। कहली कि ना कोई बात ना माँ, जौन फल मिलेला तो ना के अपना लेवे के चाहिए, चाहे सरलो फल रहे भगवान ने देले बड़ा। जब सरले फल हमारा गोद में दे देना तो हम वही के अपना लेते नहीं। अब का काम कहली कि सुबेरे भोरे उठ के खूब पानी अंगना में खटिया बेची दुआर पर ले जाके खटिया बिछा दिली, वही पे बैठा दिली, गरम पानी लियली, मोय देही अपन कपड़ा से भींगा भींगा मोय पोछली ओकरा बाद से सेवा सत्कार कैली, तेल उल घसली, ले जाके घरे बैठा के कपड़ा उपड़ा पहना उना के बैठली, बोलत हंसत उनके में मगन रहे लगली। धीरे धीरे कुछ दिन के बाद जब गुरुजी भी परीक्षा लेते रहला के देखी ते घबराती है कि का करतिया, इधर रहती कि भाग जातिया। परीक्षा लेते रहला कि देखी ते देख के भाग जातिया के रहतिया।
तो करत करत ये महीना सावन महीना जब बीतल, जब सावन महीना पूरा होखे वाला रहल तो ऐसे ही शिवरात्रि के लागो रहल। जब शिवरात लागो रहल, शिवरात के दिने कहली सासू से कि जा तनी अम्मा जी तनी जल ढारे, जल ढार के आवत तनी। जब जल ढारे गईली, जल ढार के आवत आई आ गुरु जी के जल लेके आवत आई लोटा में, आ अपना आदमी के जल में मिला के उहे जल नहवावत आई। जब आदमी के जल में जल मिला के नहवावत आई, बस नहवाते ही उनका आदमी के कोढ़ ही एकदम से साफ हो जाता, एकदम से सोबरन हो गई, एकदम खूब सुंदर लड़का 12 वर्ष के बन गई, खूब बढ़िया लड़का हो गई। बस अब देख के चिहाए लगली कि कौन चमत्कार हो गई। गुरु जी हे महादेव जी रो रे बानी, हे प्रभु हमारा आदमी के ठीक कर दी, हमी ठीक ठाक हो गए। अपना खूब बढ़िया से दोनों जना अपन गुरु जी के सेवा करे लगल लोग, अपना घर में रहे लगल लोग। और जहाँ से दावा के मोटरिया फेंकल रखिया, वो खूब बड़का चुका ईटा बन गए रहे सोना के। जब सोना के बन गए तो दिन रात रतिया में खूब चमके। तो बूढ़ी अली तो कहता है कि देखा ना कहते का खूब दुआरा पर अजोर हो जाता, रतिया खंडा अजोर हो जाता। ऊपर तो यह करती का कहता रुका हम जाके देखी। द्वार पर जाके देखा तारी तो घूरा पर से अजोर आवता, जैसे बुझाता कि मनी चमकता वो तरे गली तो करा के देखा तारी तो हेते बड़ा सोना के हटे मनी में चमकता। उठा के घरे लेके अली आ कहतरी कि अम्मा हमारे खुटवा में जब रखिया बांधल रह कहाँ फेंकले रहनी है, आ तो हम तो वही घुरवा में फेंकिए रहनी है। आ तो उहे घुरवा फेंकने दाया है, शिव चर्चा में हम रहत रहनी है, शिव गुरु के दाया मिलत रहत। जहाँ जहाँ मिली वो पुड़िया लिया लिए घर धरत रहनी है। हमारे भौजाई उठली तो उहे मैं राखी सब बटोर के हमरा खूंटा में बांध दिहली, हम ससुरा लेके चलिए जी। तो उहे रहल तो कहतरी कि इतना बड़ा बात हमसे काहे ना बतौले, हम फेंकिए रहनी है, हमने के राखी पति हटे। आ ना राखी मत समझ में के दाया समझाओ, जहाँ जहाँ लगाई तहाँ तहाँ अपन फल मिलेला। अब वो उठा के घर में लिए लिया, वो करा के घर में लिया होता ही वो महल दुताला महल खूब बढ़िया बन गई। खूब द्वार पर नौकर चाकर लग गई सर, कोई रानी रौताने नहीं रहे लगली। बार गहना पर गहना, कपड़ा पे कपड़ा उनका लड़की के हो गई। आ सारे सुख भगवान दे दिहलन उनका के, बड़ा दुख कटले रही है तो सभे सुख उनका के मिल गई। तो जे भोलेनाथ पर विश्वास करेला वही के फलती मिलेला। एक दिन के बात हटे कि जब सावा महीना बीत गई तो भौजैया कहलस नंदी के है कि तनी जाए ना तनी खोज खबर ले आई। बियाह तो कह दिया नहीं, कबो पूछार ना करे गई कि मैंने कैसा ना घर में बिहल बाड़ी।